बालोद जिला के एक गांव अइसे हे, जेन ह प्रदेश के अन्य गांव अउ जिला के दूसर गांव बर मिसाल बने हे। तांदुला नहर से लगे एक छोटे से गांव नेवरी कला, जिहां के युवा मन तांदुला नदी के तीर म बिहनिया अउ मझनिया के बेरा 2 घंटा कड़ा मेहनत अउ भाग-दौड़, खेल-कूद कर देश सेवा करे बर जी-जान मेहनत करत हे। अउ एही कड़ा मेहनत के बदौलत अभी ये गांव म कुल 70 युवा मन देश प्रदेश के अन्य जगह म चयनित होके देश अउ प्रदेश बर अपन सेवा देवत हे, जेन कोनो गर्व से कम नइ हे। यहाँ के होनहार जवान जो है, देश के हर जगह कहा जाए, विभिन्न कंपनियों में देश की सेवा में लगे हुए हैं। निश्चित रूप से ये हमारे ही गांव के लिए नहीं, अपितु पूरे छत्तीसगढ़ के लिए ये छोटा सा गांव जो है, एक मिसाल है, जो कि और पढ़ने वाले बच्चों के लिए एक प्रेरणा स्रोत का काम करते हैं, जिनको देखकर हमारे गांव के बच्चे में वो देश के प्रति वो जज्बा, और इसलिए हर रोज 10 से 20 जवान लड़के जो हैं, वो नदी पार जाकर मेहनत करते हैं फिजिकल रूप से, ताकि वो भी देश की सेवा में लग सके। और ये पुलिस जवान हमारे गांव के देश सेवा में लगे हुए हैं और कार्यरत हैं। उसका प्रथम श्रेय मैं एस आर निषाद जी, हमारे गुरुजी थे, वो खेल कूद में सबको आगे बढ़ाए और उसी के साथ साथ शिक्षा जगत में भी उच्च शिखर तक पहुँचाए। उसका ही परिणाम है आज जो नेवारी खुर्द का नाम रोशन हो रहा है। और आज जो आप लोग देखने के लिए आए हैं या निरीक्षण करने, वो हमारे सेना के जवान करीब करीब 70 से 80 जवान। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, देखत रहव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।